आज तो मुर्गा खा के मन जुड़ा जाए। आज पनीर से नून भात खात रहिए। डाला डाला मुर्गा डाला चटक बनाओ एकदम खाई जाओ जीव ता तो होइल बटे। अब मन जानो त फीका फीका हो गरे जी खइले नाना मिलत रहे तो तनी मनी 6 महीना हो गेल जे नैहर में डेली खात रहे आज ससुरा में आके हमनी के मुर्गा मछली घर ही मार तू होत रहे जान दियो कि अब का करबू बुढ़िया ऐसन भी या कंजूस मलेछिन ये छोटा को दुनियारी बनाई जा अब खाई जा पता ना मेरे गोतनी गोतनी में पड़े ले छोटा को जी दीदी जी ये सब तो देख देख के बगल के गोतनिया जरत रहे सन कि पैसे के गोतनी में बनेला अब बुढ़िया से चोरी चोरी के कुछ ना कुछ मांगा के या खात रहे चाहे तो चोरी खाने बिना मरी जी एगो देखो त मम्मी पैसा हो गइल बानी सॉरी हमार नहीं तू तौरी पाता हो गइल बड़ू तो नहीं ना देखत रही नो पैसा नहीं रही चलो चलो बढ़िया रे चलो रह चलो पे हम चला कम जोड़ न हो गइल बानी जी जेरा जेरा मुर्गा मछली खाएला आ बुढ़िया साल भर के बनावती मार भात का दीदी टाक ठाक तन करत रहम बुढ़िया या मत जा ना तो एको नतीजा छोड़म ना हमनी के एकदम बुढ़िया चंडाली बियाल काजनी कौना पकड़े जन्म ले ले बुढ़िया ये दादा मारी मूल ले तेल ले आटा रे पिसान ले एकदम जना तक नाप नाप के पहुंचे के बनावत ये तना बात हकीकत है दीदी जी सीखे कहबो रहिया के चले लवा कौन बका हो ना ना ठीक बा ठीक बना कलानी कोई माई कहे निसन कि माई ठीक है कहला सन कि नैहर में डेराज करेला ना ससुरा में सुख मतलब दुखे मिलेला ई बात है हकीकत हटा मनी हो तरह से जाता नहीं जा कौन चीज खाए पिए में तनी मनी बुढ़िया तरसावतिया हो एकर देखियो ना कहे के ना चाहिए ई जतना इनकर उम्र धरत ना उतनी बुढ़िया गोराई जातनी कहल सा पतोहन के तनी माने जाने के चाहिए हमनिए के ना कल जी सब मन के मरद खराब होता जल्दी जल्दी पकाई ना जी इनका डाली ना तो वो खाए ना मिली जानी बुढ़िया बहरी गोल बिया नहीं तो मरद के दिन बाटे की कुल होता का बताऊ चले ये का बनत रे अब हमें जी हाल तो बताओ हो ई के ले जा मुर्गा रे उना तनी में ले छोटा बबुआ बना तो का मन कइला बुखार लागल बाटे त मन कइला तनी खाए के चलता मत अरे उहे के लिए निरा बड़का तो लइका हम का ढेर जीव चलता आय तोनी के एकदम हमन के उजारा के छटा लगल बन सका हई बताओ हई 5 किलो हई मुर्गा ले जाई हो दादा हमरा धन में तैयार लगल हे अम्मा जी बोल दे चुप एक शब्द बोलबू त जीभ घींच ली भाई बन कुल हो करो लोम घोड़ी के ई कुल करना महाकुल ई जानता तू कैसा है धन बटोले बनी गोठुआ बेच अमरूद बेच ओकरी के साग बेच का मम्मी जी से बोला तनी बोल दे बोला त डाक दे ना हम लोग डाकिए जब जहां मजाक कइला है दीदी जी मजा करी है आई हो दादा हमार धन त फूक दियो त अब ई धन हमारा वो खा ले बोल पुरानिया बाल में कब तू खाना रे टपक जन कोनो ठीक नहीं खोया का मतलब ही है हां आज हां बताओ अभी होते होते लेट किस लगौले बैठ है बाप हो बाप आई हो दादा मैं हमरा लइकन के चानी के बात खिया जाई ई तो उजार दिना था अब ना बनावल जाई ये लास्ट बनो 6 महीना बाद गाना तक ना ना कंधा का फेन बने उसा ना बनावल जी कब ना सोच बना कर जी सपना में हां तब आज के बाद देख ले त ई जान जा सब दाग जब जीवी ई जान जा कि सुतु का तोनी के बन रही ना बेटा सुनो अब कहा दिया रे ओनिए बानी हो घरवा वो करे त करनामा हां वो करे का शादी ह कि वो बहुत आगे आगे चलते बिया सारा रुपया लड़का भेजता सा आई मलकाइन बन गल बिया जबे होता तबे जाती है लेके अपना जाई ना चल उहे से जाओ कह हमन के का बोल ले बन जाएंगे तोनी का मम्मी जी घरवा शांति से रही ठीक ना और बने तनी से खाई त रह अच्छा शांति हो जाई हमरा के पढ़ावा जन मास्टर आई में खूत ठीक नु जाता नहीं उनको कर भारी बड़ी मल कानून करे ठीक कर तनी हम रह जाके ओए हमार छती रही ना त मुड़ी तो वदत के मरिए जे ये बुढ़िया के हम ना करो मैं आज के बाद तेल लगावत रही और हम तेल लगावत तो कोना उठ दे आज देबे एक तो के मुड़ियो उठ तो जी बुढ़िया वो मत साथ ले भी जी हाय बूढ़ी एकदम बुझाता कि ई कहले पतो रहा ना तो जियो ना देले होइला ये ना देलो ई की कहते पिलुआ पर ना ऐसा पिलुआ पर ना के डॉक्टर जवाब दे दी कोई की ले जाइए यहां तो फेंक दीजिए जरा के वाला नहीं देला इस बनावे के देनी वाली आई 1.5 किलो त बनावो त सब हो का कोई बैसन कने
खेलवाड़ियो एकनी के बुझाता का जाने कोची में लागल का माची लाता जा हो चुप रहो मायने न देखल या ना हटा हटा वहां के देखा दे तो घर में बाजार लागी जाई बाजार हां जान तड़े की जन हमरा यही ना बुझाला हमरा मोतरिया के नु के बढ़िया चीज बनैला पे नु ई काहे छान पागा तुरावे लगले एकरा माने का दिक्कत बा हम बनाव तनी खाई त कहले नु कि धन में आग लगा दसन धन लुटा दसन पहले के मेहरारू मैनू है दरिया चना मकई के रोटी खाई खाई के रही अब देखत सोचत हाय धन ना। ई बताई के हाय धन बचैला से हम कल गेल हॉस्पिटल में जाई तो तना लाग जा हम घर ही ना खाई तना अब दूर कैसे तक लगे 20 रुपया के मोजा ना पिनबू ठंडा में हाँ। 2000 रुपया लगा देबू तब उहे कहनी न यही से रुमाई के न चाची जी अलगे क देले बानी न ए पसे अरे वो तो अलग बात बा देखे को बातो कहतनी मायू कम हमर नहीं कमैले साग बथुआ बेच बाच के अमरूद बेच के सब ए बाधारी से वो बाधारी सुन ले अरे तनी ओकरा आँख लागेला कबो खइले नहीं के देख हमनी के पहले बताव तनी पहले हमनी के घरे मुर्गा शिकार जानते हो कहिए बनत रहे परबे त्योहार के जैसे होली हो गइल है का कला माने कोनो परब आवे नु तहिए बने आ ना त बाकी दिन ना बने। हमारा एगो नैहर रहे के साला हर एतवार के बनिए बीचों में कहियो कहियो बन जात अरे रहे जान दे अब का करबी अब मान ला कि कमात रही जा थोड़े हमनी के अब ये चाची घरे बने त चाचा का लइका खासन त हमनी के ललचिन जा यही से कहनी नु कि हम कमाई नु हो ते तवार करत नहीं जा ऐसन के ललच के मांगे जात नहीं जा आई को देख माने कहीं कि मर जाई त मुठरिया ला दे के ले जाई हन आई का करते सरे हम देख के आए आगे का रे ए ये बैठ के का करते हो सरे आई धान में आग लगा दे बसनु आई अरे तो धान में के सलाई मार देलस तोरा सलाई मार से बाकी बा हां हाय मोय पुरती अथी कोई तोरा ई बुझाता अकर के सतुआ खाई के जात में पीस तोड़ले बानी बाई बटोर के हाय को कइले बानी हां अच्छा एगो माई हमरा के बात बताओ पहले अब का स्थिति रहे कि अकरी के सतुआ खात रही ठीक बा अब तो मान ल कि तोर बेटा भतार कमाता मने बेटा तोर कमाता तो अब वो अकुए के माने उहे कुल खइबे बेटा कमाता त एकर मतलब का हो कि धन में सलाई बा दो हम 10 किलो मुर्गा ले आके आ होटा के लेग पीस काटते बैसा बनावत ऐसा उ कहां ले जा पैसा एकर कमल काइन बना देन एकर मतलब उहे हजब उठाव के जोरा आ चल जाके जन मन कटा टन ले के बना कर अरे आस्थी रह ना काहे हत्ता करे लगलू जाए दो तू ही तो मना कनो कबार अरे बुढ़िया खाला कैसे त काला कमाला धोती होला खाला टोपी होला हमारा का नाम बा कि रौरा मने तना को मरम त ला दे के लगे मम्मी जी बताई कि मने खइला बिना दूसरा घरे का से का पड़ना त मौका त जीव छट के रह जाता आज के डेट में के करे घरे काउची लगे में के भूखे मरता हमनी के खइला बिना बिया त के भाया देखा आचर भी गोल रोत घर कैसा हमारियों के सास रहित के लिया के दे त घर में बनाते काय माता बना कोन का मात का माता चाहिए और बाबा दे जाई का चाहिए रुपया कमाते कोनी है के ऊपर हम दुताला बना दी आइए आके घर में हमरा के एकदम भिखार बनावे के ठेका लगा अरे ठीक बा दुताला छौताला बनी समय अनुसार सब होला त काहे हबड़ाई भाई कपार पर चढ़ा कपार पर त तोरा दुताला पे सुते के बा बनवा दी हम काले हमारा दुताला पर सुते के बाद अब तो तोरा भगवान करे के चाहिए अब सब कुछ अरे ने हर पशुआ से नहीं यार चपा दे कोइला पिना माय बाता होई कुल लौकत माय बाता लौकत यही तरी हम हाथी लेके गइल नहीं यार चल नहीं यार अब निक खाना बारो प्रकार के बनी ले जे तो बेटा के बाया गए रे हमर हाथ कहां तार लो पता बाता इसका प्रॉब्लम के ढेर नोटन कर बीस जकर फोन जाला हमरो मिला ना खइले में सब भाई घर खाना ठीक बा माई जाए दे अब इहे न कहम कि गलती कर दे बोला केना ते अब का करबे पहले वाला जुग जमाना नहीं है नु अब हम तो तोर बेटा हनी हम तोर बात समझतनी कि ठीक बाते कमैले बाईस मगर ई पतोहिया मन हसन तब नु अब मान ले कि अपना गौवा जाके कोई हसन कि हमरा के खियावेला ना सास सुन ओतना ना डरवाई हमरो बुझाता कि आजकल के बेटी पतोहन के बोले के चीज ना है बाकी ना डरवाई नु तो जौने मन करे तौने उधिया दिया स तोरा बुझाता ए से ओतना चाप चढ़ावले रहतानी बोलत रहतानी डरवावले रहतानी और का कनी के मारे रहतानी हम ठीक है तोरो कहना हाँ
दादा गोईठा मंगले हरी कौन गोईठा वाली मैं तो बुझाता कि ठंडा के चलते एकदम एथन हकते नहीं खे बनिए चलल बाटे ले ली तब 2-3 गो आ बुढ़िया पक पक कह के मैं दिमाग खराब कर देवे मन ना करेला कुछ करके रो रो खाली हम सोचे लागत नहीं बुढ़िया के बारे में कि बुढ़िया ई काजी बनते न बाटे ऐसे तो लागत कि एकदम निडर बाड़ी बनते न बाटे करेली बना के खिला दे के बा। दीदी बताई कोनो मन दिल से लगन से खाना बनेला तो निक लागेला खाना में स्वाद बढ़ जाला आ ओहे कला से बनी तो निक लागी खाना घुटाई हैं अरे पगली गोल हरी आई हरी देखिए के बाप रे जो ना कहे के तोन सुनैल हई मार सर पले हरी मार का ना कहले हरी आए बताई ऐसे बार बेटिए पर तो होना खाता है कि गांव घर के लोग खाता ना खाई पी बताओ कनिया के बीमार आदमी पड़ जते ये डॉक्टर कहला के 8 दिन पर मीट मछली मनी के जबून मछली का कहला नु खाई के आई ये सब बाड़ी अपने टिटिरी लेके बाड़ी हमनियो के टिटिरी लेके बनैले बाड़ी ई मुहा न त लाद के लेके जाई पागल खियो ना लिए देही में घोसे के जैसे तड़पावा त बिना दे ई तो तड़पा के बिदा सुनी कर दीदी साफ एगो बात जवाब हम अब बहुत देख लेनी क के बुढ़ी के अब हम करे वाली नहीं छी ठीक बा गांव का कुछ कहब उ जानी उ जानी हम कुछ ना करब ठीक बा आई बन गोल बाटे खाई ये दादा यो खिसिया मैं अगर घर में खिसिया तो बुढ़िया के कौन करदासा करे से हम बानी के बड़ जेटे बानी के हम स के घर में रहत तनी आ खियावत तनी पियावत तनी करत तनी लुका चोरा के लुकाइयो चोरा के उनकरा में से ना लेने मर्द के कमीनी से नेताजी हाल बटे उनकरा कमीनी में से चोरा के लेम त हमरा के लागत कि दम जिए ना दे पानी पानी क के रखले रही हन छोटा को बैठा लेके केने रह गेलू हो लेकर बुझारा ना जल्दी लेके आए गोली ओते बने गोली का हमारा कुछ नहीं लागत का बोलो देखो तो कतन चलाई देख सुनिए के मन भर जाला कतरे उनके बनत आई रूप या खइले लागत कि एकदम बाया बाया तो आजी आ बूढ़ी आ रही हाथ ना हल्ला करके गोली ही कैसे तो कहला ना कि कौवा टटरा त धान सुखाता अब उनका घी करे के पड़ी न कोई तो चिल्लात रहे टटरात रहे ना खाए वाला खात रही उनका चलते मरत ना रहुआ कोची तना दिन सोहत रही जी रहुआ सोए के कदू कनिया आई देखै भाई बाता बाता लौकता खाइले बिना आई डॉक्टर कहली कॉलेज के दूध पियो महीना में पावा पर आई सोइयो गरम के देखो के लगा ना खले कनिया कैसे हम सो के बानी हम ही जानत नहीं बूढ़ी तनी मनी ताजा ना देता रहुआ काम ना आज कब मस्को मारत रही नहीं ने होन माता का अरे दीदी जी के दे बना के तनी चटा मटा खाए के बतावा कनिया कहत रही अपन मरद के पैसा चोरा के देनिया कनिया काने कहां गिर गो ठीक है ना बुढ़िया पूछत रही कितना पैसा ले ले रहनी तो ना जी दीदी रो जब तना बात ना था मर के फोन के कह के जमाल गा हम ठीक बे लेकिन हइसे हम ना हमरा से ना हो पाई पागल हड़ुआएगा के करा से हम अनिए से नुआ लगा खबू हां हां हमनी के तीनों अपन बहन बन के रहली त का बुढ़ी के जैसे हुकुम चलावत है इतना ना चलाई हम अपन बनाई खाई ना 4 दिन के जिंदगी में मौत 4 दिन के जिंदगी में 4 नतीजा कइले बाड़ी हमनी के तनी वाली बूढ़ी डहले बाड़ी हो आय जना क्या करिए धनवा दौलती है लेके जाई हन मरिए तो इतना सारा बुढ़िया के सुतले में धक मुड़ी सारा करी ए कनिया बा एगो पापी ने मुंह पलट है उहे का बुढ़िया की देखो एगो हमार माई भी है पतो हिंके पार्लर में ले जाके मार फिलिस कुल का मेकअप सेकअप का मत करवा देले हाय तो कनी मर जाई खा रे सात जन्म ले पड़ी हमनी के माई में मिले में चलू जनी दीदी छोड़ी जा जी बात खत्म करी जा मुर्गा पकाई जा भूख लागल बाटे बोले तो कनी मसाला भुजिया करा बुढ़िया को हुड़कने जाना तक अटकी है जे अटक जाई नरेटा ले पेट में ना जाई खा के बिरिया गया जल्दी आई ना खा ठीक बा आ जब होय तो उन सामने दिखाई चाली छोटी तू तो और ये और सुटू सुटू भी चलाता हे गुदगर लेके बढ़िया बढ़िया हमके खा ली हल जे हड्डी छोड़ दी हल जे अपने ना खल हम तबे तो जानी तबे तो जानी हम कहां बोली ना हम तो कम ही बोली ना जखन देखे कि द्वारे पहले सुनो तो नहीं कि ना तो जाइए दीदी ना तो हो हां गांव भर जना दी मैं जना के जना नहीं खू खाई पे निकाल दी हन आज के जौन नहीं के जब मुर्गा नहीं खबना तो पूरा गांव हगामा हो जाई
तो छोटकी तू शांति से रहो, खा पी ली जा। ये बुढ़िया के आज ना 2 दिन के बाद देखिए करके क्या करूं। हम ना बोलम दीदी जी बानी के सन की बुढ़िया के खेल दे तनी तो हमनी के चले वाला बा। तू हके तो बड़ी भीतरी निकल तनी तो लिया के दे देतनी। जा तनी पानी लेके आओ डाली ले आओ पानी। क्या पानी कर दी धर धर